Good morning, dear children, and all of you are welcome to this class. As we are discussing the chapter Elected to God, in our last class or in our previous class, we discussed that the postmaster, as an amiable person, he wanted to help the man who has written letter to God, and the postmaster with his co-workers, they collected some pesos and they sent it to the address of the man who had sent the letter to God. तो गत क्लास रे हमें देखिथिला जे जेन व्यक्तिटा भगवान को पाके लेटर लिखिथिला बा चिठी लिखिथिला व्यक्तिर भगवान को प्रति जेन सुदृढ़ विश्वास थिला से विश्वास के ने भांगबार लागि मर्माहत नहीं करबार लागि पोस्टमास्टर बा पोस्टमैन और तांकर संगे तांकर किछि सहकर्मी मिसिकरी किछि अर्थ सहायता राशि हिसाब से हमर से पर्सन के बा लेंचो पास के पठे दिले। नेक्स्ट देखो काना होछि जे it was impossible for him to gather together the 100 pesos, so he was able to send the farmer only a little more than half. He put the money in an envelope addressed to Lencho and with it a letter containing only a single word as a signature God. तो से माने पोस्ट मास्टर सहित तांकर सहकर्मी माने लेंचो पास की गुटे लेटर लिखले आ से लेटर रो ऊपर खाली गुटे नो सिग्नेचर देले ऊपर गॉड रो नाम रे आ जेन 100 पेसो विषय रे वर्णना करथिले लेंचो 100 पेसो से माने कलेक्ट नै कर पारी तांकर आधा किछि कलेक्टिव से माने पैसा पठे परिछन आके देखो काई छे। The following Sunday Lencho came a bit earlier than usual to ask if there was a letter for him. तो तार आले दिनो बा लेटर तापने पठाला पर तार आले दिन काई छे। The following Sunday Lencho का करछे शीघ्र पोस्ट ऑफिस के आसिकरी पचरु छे मोर लागी किसी लेटर अछि के। It was the postman himself who handed the letter to him, while the postmaster, experiencing the contentment of a man who has performed a good deed, looked on from his office. तो जिते बेले लेंचो पोस्ट ऑफिस के आसी छे आ मोर लागी किछि गुटे चिठी अछि के कहि छे तो सेते बेले पोस्टमैन निजे से लेटर जेंति से मनाय किछि आर्थिक सहायता हिसाब से लेंचो की किछि देबा लागि दी छन आ से लेटर की पोस्टमैन निजे धरि छन आ से समय दिन पोस्ट मास्टर अछन पोस्ट मास्टर त तांकर ऑफिस रु बसिकरी लेटर देला बेले त आपने जिन भल काम करि छन जिन गुड डीड करि छन भल कार्य करि छन से कार्यर आनंद के संतुष्टि के कंटेंटमेंट के से माने आनंद के आनंदित करके भी आहुरी उपभोग कर। लेंचो showed not the slightest surprise on seeing the money, such was his confidence. तो जिते बेले लेंचो पास के किछि पैसो मिली जे पैसा मिली जे लेंचो एक बिल्कुल भी सरप्राइज नहीं कारण तार दृढ़ विश्वास थिला भगवान को ऊपर से जानि दिला जे भगवान ताके निश्चय प्रत्युत्तर किछि ना किछि देबे। But he became angry when he counted the money. किंतु से जेतले पैसा के गनी छे पैसो गनी छे से किछि परिमाण रे रागी जाई छे। God could not have made a mistake. भगवान केने भी कोनसी प्रकार के से भूल नहीं करो। Nor could he have denied Lencho what he had requested. नहीं भगवान लेंचो जहाँ मांगी छे सेटा देवार लगी मना करबे तो काय होला जे तापने दिन 100 पेसो रो मांगी थिला ताके 100 पेसो बदला 100 पेसो नहीं मिली सेथिन लागि से रिस्मी हो जे राग हो जे। Immediately Lencho went up to the window to ask for paper and ink. तो हठात लेंचो फिर बोले आसला तार घर के आउ पेन और पेपर मांगी लेटर लिखवा लगी आरंभ कला
On the public writing table, he started to write. ତାଙ୍କର ପାଖେ ଯେନ୍ ଟେବଲଟେ ଥିଲା, ଯେନ୍ ଟେବଲର ବ୍ୟବହାର ସମସ୍ତେ କରୁଥିଲେ, ସେ ଟେବଲ ଉପରେ ସେ ଚିଠି ଲେଖାବାର ଆରମ୍ଭ କଲା। With much wrinkling of his eyebrow, wrinkling ମାନେ ଯେନ୍ ବକ୍ର ରେଖା ମାନେ ହେସି ଆମର ଆଇବ୍ରୋରେ, ତାକେ କହେ ସେ wrinkling of brow। ତ ସେ ଅତି ଚିନ୍ତା କରିକି ଲେଖଲା ଏନ୍ତା, ରିସ୍ମିକି ଲେଖଲା ଏନ୍ତା ଲେଖୁଥାଏ, ସେଥିରେ ତାର ଫେସିଆଲ ଏକ୍ସପ୍ରେସନ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ହଉଥିଲା। Caused by the effort he had to make to express his ideas। तो ଯେତେବେଳେ ତାର ମନର ଭାବନାକେ ସେ ପ୍ରକାଶିତ କରୁଥିଲା, ପେନ୍ ଆଉ ପେପର ସାହାଯ୍ୟରେ ତାର ଫେସିଆଲ ଏକ୍ସପ୍ରେସନ ସେ ସବୁ ଜଣା ପଡ଼ି ଯାଉଥିଲା। When he finished, he went to the window to buy a stamp which he licked and then affixed to the envelope with a blow of his fist। तो ଯେତେବେଳେ ସେ ଲେଟର ଲେଖି ସାରିଛେ, ସେ he went to the window to buy a stamp, ସେ ଷ୍ଟାମ୍ପଟେ ଘିନିକିରି ଆଣିକିରି ସେଟାକେ ଟିକେ ଚାଟିକିରି କାଗଜେ ଲେଟର ଉପରେ ସେ ଷ୍ଟାମ୍ପକେ ଫିକ୍ସ କରିଦେଇছে, ପିଟିକିରି ତାକେ ଲଟକେଇ ନେଇছে। The moment the letter fell into the mailbox, the postmaster went to open it। ଯେତେବେଳେ मेल बॉक्स रे बाजे बाक्स केसी जेंटा ଆମେ ଚିଠି ରଖସୁ, ଯେତେବେଳେ ଲେଞ୍ଚୁ ସାର୍ ସେ ଚିଠି के पठे के पोस्ट मास्टर जेगिरी से चिठी के आनिछ ଆଉ खोली कर देखिछन, इट्स हैड लेटर कहूछे गॉड ऑफ द मनी दैट आई आस्क्ड फॉर। हे भगवान, आपन को मुई जेन पैसा लगी कहिथिली, ओनली 70 pesos reached me। मुई आपन को 100 पेसो लगी कहिथिली, किंतु आपन केवल मो पाके 100 पेसो ही पठेछ। सेंड मी द रेस्ट सिंस आई नीड इट वेरी मच। बाकी जेन 30 पेसो बाकी रह गेला, एटा दया करी मते पठेनो, मुई से पैसा रो बहुत दरकार अछि मते, दया करी मते बाकी जेन 30 पेसो अछि ताकि जल्दी पठो। बट डोंट सेंड इट टू मी थ्रू द मेल। किंतु आपण जे पैसा पठौछन, मेल साहाय्य मते पैसा नहीं पठाबे, कारण है बिकॉज़ द पोस्ट ऑफिस एम्प्लॉइज आर ए बंच ऑफ crooks। एतके लिखला पर लास्ट लिखला लाइन छु, कारण रे मेल साहाय्य रे चिठी बा किछि आर्थिक सहायता नहीं पठाबे कोछे। लेंचर मन भीतर भावना अछि जे जेन चिठीटा आसुचे बा जेन सहायता आसुचे, प्रकृति रे भगवान से सहायताटा पठेछन। से नहीं जानी जे पोस्ट मास्टर आ पोस्टमैन समस्ते मिसिक ताके साहाय्य करथिले, आ से आहुरी लिखिचे जे भगवान ईमेल साहाय्य देबा, मेल साहाय्य रे कोनोसी सहायता बा कोनोसी आर्थिक सहायता बाकी जेन पैसा पहुंचा पारे छे सेटा मेल साहाय्य रे पहुंचाबो। कारण ई पोस्ट ऑफिस रे जेन माने भी अछन, जेन पोस्टमैन अछन बा पोस्ट मास्टर अछन बा जेन अन्य कर्मचारी अछन, से माने गुटे गुटे क्रूक, से माने जड़े जड़े खराब व्यक्ति आ खराब व्यक्ति माने जेन तबे का से माने भैन मोर पैसा के ठीक नहीं दिले। तो गद्य रे जेन हिसाबे जीएन फेंटिस रेंचो माध्यम रे भगवान को ठार के लेटर लिखी गिरी रेंचोर जेन विश्वासटा जाहिर करिछन बा व्यक्त करिछन तांकर लेखनी साहाय्य रे, ता प्रकृति रे बेस प्रशंसा योग्य है। In the following prose, a letter to God written by G.L. Prentice, we learned that Rancho is such a man, though he was unknown about the outer world, he had a great faith towards God, and due to his faith in him, he started writing letters to get some help from him, because except God there was nobody to help Rancho in that condition. And when he got the first help from the postmaster, he thought that as if God had sent the letter himself, and he started writing twice
to ask for the rest money, and he also pleaded that not to send any help through mailbox, because the group of workers at the post office, they were not good fellow, they were crooks, they were a bunch of crooks. So from this chapter, from this prose, we got to know that how Rancho had a deep faith, deep belief in God, and due to that belief, he wrote a letter to God, and he showed his temptation towards God, and in this way, your chapter, A Letter to God, has been finished. And hope you all got this. I have already written your word meanings in your announcement. Check it. It will be helpful to understand the whole chapter very clearly. Okay? Have a good day.